ताला जी ज़ात व बरकात कलामे मुक़द्दस में इरशाद फरमायो, अला इन्ना औलिया अल्लाहि ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। रब करीम इरशाद फरमायो, खबरदार याद रखजो, बेशक अल्लाह जा वली जेके आहिन, ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून, न उन्हनि ते को खौफ आहे न उहे गमगीन थींदा। अल्लज़ीना आमनू व कानू यत्तकून। रब करीम जी ज़ात व बरकात इरशाद फरमायो, उहे अल्लाह जा वली सगोरा जिन ईमान आदो ऐं परहेज़गारी इख्तियार कंदा रहा, लहुमुल बुशरा फिल हयातिद दुनिया व फिल आखिरह। रब करीम जी ज़ात व बरकात इरशाद फरमायो, उन्हनि जे लाइ दुनिया जी हयातीअ में बि मुबारक आहे त उन्हनि जे लाइ आखिरत में बि ख़ुशख़बरियूं आहिनि। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतियो, रब करीम जी ज़ात व बरकात औलियाए किराम जो ज़िक्र क़ुरान करीम में मुख़्तलिफ़ जायुनि ते कयो आहे। अॼुकल्ह जॾहिं बि केरु का अल्लाह जे वलीअ जी ॻाल्हि कंदो आहे, तॾहिं जेके दुश्मन आहिनि फौरन अजायूं सजायूं ॻाल्हियूं करण शुरू करे ॾींदा, चवंदा त कंहिं बि का वलीअ जी का ज़रूरत कान्हे का, उन्हीअ सां को ताल्लुक़ रखण जी कहिड़ी ज़रूरत आहे। क़ुरान करीम आहे, हदीस मुबारक आहे, ॿिए कंहिंजी कहिड़ी ज़रूरत आहे। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतियो, ही सवे सालनि खां बाद में उथंदड़ जेके फितना आहिनि, अॼु उन्हनि जे मथां जेके कोशिशूं थी रहियूं आहिनि, दुश्मन इस्लाम जा जीअं जो तीअं जतन करे रहिया आहिनि त अहिड़ियूं के बि निस्बतूं जेके हिन शरीयत जूं आहिनि उन्हनि खां माण्हुनि खे कटियो वञे, ताल्लुक़ छिनिया वञनि, अहिड़े क़िस्म जूं कोशिशूं थी रहियूं आहिनि। पर यादि रखजो, अल्लाह ताला जी ज़ात व बरकात उन्हनि पंहिंजनि प्यारनि वलीयनि सालिहनि बाननि जो ज़िक्र पंहिंजे लाज़वाल किताब मुबीन में करे छॾियो आहे। क़ुरान करीम में उन जो ज़िक्र आहे। कंहिं जाइ ते कंदो का ॻाल्हि अल्लाह जे वलीअ जी त उन जे मथां ताना लॻंदा, छो था वलीयनि जी ॻाल्हि कयो। जेकॾहिं किथे कंहिं मस्जिद में किथे ज़िक्र थिए, कंहिं अल्लाह वारे जो सालिह बाने जो नालो वरितो वञे, उन्हीअ जे मथां ताना लॻंदा त अल्लाह जे वलीअ जो इन्हीअ जो नालो मस्जिद में छो था वठो, मस्जिद अल्लाह जो घर आहे। उनखे चओ त रब करीम पंहिंजनि प्यारनि बाननि जो क़ुरान में छो ज़िक्र कयो आहे। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। जेकॾहिं वलीयनि जो ज़िक्र क़ुरान करीम में आहे त उहो क़ुरान करीम ज़रूर मस्जिद में तिलावत थींदो, नमाज़ुनि में बि उहो क़ुरान करीम तिलावत थींदो। तंहिंजे करे अल्लाह जा जेके कामिल वली आहिनि उन्हनि सां निस्बत रखणु, उन्हनि सां ताल्लुक़ क़ाइम करण जो क़ुरान करीम में बि ॼण त इशारो आहे त हदीस मुबारका में बि वाज़िह अल्फाज़ मौजूद आहिनि। जो सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतियो, मुस्लिम शरीफ जी रिवायत आहे, हज़रत सय्यदना फारूक आज़म रज़ियल्लाहु ताला अन्हु का रिवायत, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात व बरकात जो फरमान आहे। हज़रत फारूक आज़म तो ज़िक्र फरमाए त मुस्तफा करीम फरमायो, इन्न मिन इबादिल्लाहि लउनासन मा हुम बिअंबिया वला शुहदा यउबिदुहुमुल अंबिया वश्शुहदा बिमकानिहिम मिनल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान आहे, अल्लाह जे हबीब करीम फरमायो, बेशक अल्लाह जे बानन मां
पर क़यामत जे दिहाड़े अल्लाह ताला जी ज़ात बरकात वटा उन्हनि खे अहिड़ा इनाम इकराम मिलंदा, अहिड़ो उन्हनि खे इज़त ऐं मर्तबो अदा कयो वेंदो जो अल्लाह जा नबी सगोरा बि उन्हनि जे अज़मतुनि खे ॾिसी करे ख़ुशि थींदा हूंदा। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। ये हबीब करीम जो फरमान है मुस्लिम शरीफ में। तो अहिड़ा बि अल्लाह जा बाना आहिनि, न को नबी आहिनि, नबीअनि जो त शान पंहिंजो आहे, उहे अल्लाह जा रसूल मोकिलियल दुनिया जहान में अल्लाह जा नबी सगोरा जेके मोकिलियल आहिनि उन्हनि जी अज़मत पंहिंजी आहे। रब करीम उन्हनि जे तरफ़ वही मोकिलियो आहे। रब करीम जा पैगाम बराहे रास्त अल्लाह जा मलाइका उन्हनि जे दरवाज़नि ते खणी ईंदा आहिनि। इहा ॻाल्हि पंहिंजी जाइ ते आहे, पर अल्लाह जा जेके वली सगोरा आहिनि उन्हनि जे लाइ हबीब करीम फरमायो त अहिड़ा बि बाना आहिनि, न को उहे नबी आहिनि, न कोई शहीद आहिनि। शहीदन जो भी जिक्र कुरान करीम में मौजूद है। अल्लाह ताला जी ज़ात बरकात शहीदन जे लाइ भी वाज़े इरशाद फरमाए छॾियो आहे, वला तक़ूलू लिमन युक़तल फी सबीलिल्लाहि अमवात बल अहयाउ वलाकिन ला तशउरून। रब करीम जी ज़ात बरकात इरशाद फरमायो, ऐ ईमान वारो जेके अल्लाह जी राह में क़त्ल कया वञनि था, जेके अल्लाह जी राह में शहीद कया वञनि था, न चओ त के उहे मुअल आहिनि, भले तव्हांजे अखियुनि ॾिठो उहे जंग जे मैदान में तलवार खणी करे लथा आहिनि, दुश्मन सां विढ़ंदे विढ़ंदे अवां ॾिठो आहे कंहिंजी जंग कपजी वई आहे, कंहिंजी ॿाह जे जिस्म खां जुदा थी वई आहे, कंहिंजो धड़ सिसीअ खां धार थी वियो, कंहिंखे कहिड़ी तकलीफ़ थींदे करे तव्हां ॾिठो अवां ॾिठो आहे त उन्हनि जो जिस्म खून में लथपथ आहे। पर अल्लाह ताला जी ज़ात बरकात इरशाद फरमायो, कॾहिं बि न चइजो त के इहे मुअल आहिनि। हैरत जहिड़ी ॻाल्हि आहे, या रब करीम असां ॾिठो आहे उन्हनि जो खून वही रहियो आहे, सिसी उन्हनि जे धड़ खां जुदा थी वई आहे, कीअं न चऊं त के इहे मुअल आहिनि। असांजो त ज़हन इहो ई कमु थो करे, असां ॾिठो त इहे जहान छॾे विया, पंहिंजे हथनि सां उन्हनि खे दफ़नाए आयासीं, पर रब करीम जी ज़ात बरकात इरशाद फरमायो, न चओ त के इहे मुअल आहिनि बल अहयाउ वलाकिन ला तशउरून। रब करीम जी ज़ात बरकात इरशाद फरमायो, तव्हांजे ज़हन में कतई इहा ॻाल्हि कान अची सघंदी, अवां शुऊर ई नथा रखो, पर रब जे मथां तव्हांखे भरोसो आहे त रब करीम जो फरमान आहे त उहे शहीद ज़िंदा आहिनि। छा आहिनि शहीद? ॾाढे ॻाल्हायो, शहीद छा आहिनि? ज़िंदा आहिनि। अंदाज़ो लगायो, शहीद ज़िंदा। रब करीम कुरान करीम में फरमायो त उन्हनि खे मुअल न चओ। छा न चओ? मुअल न चओ। याद रखजो, कुरान करीम जे हिकिड़े लफ्ज़ जो बि इनकारी रब करीम शल पनाह में रखे काफ़िर थी वेंदो आहे। कुरान करीम जे हिकिड़े हर्फ जो बि इनकार करण सां ईमान चट थी वेंदो, सब कुछ खत्म थी वेंदो। कुरान करीम जे मथां जंहिंजो यकीन आहे उहो समझी छॾे त रब जो फरमान आहे त शहीद ज़िंदा आहिनि। न चओ त उहे मरी विया, उन्हनि खे मुअल न चओ। ठीक आहे, इंसानी अकुल जी तकाज़ा अजीब आहे। यार मुअल कोन था चऊं। अगर के समझ में ॻाल्हि नथी अचे
तॾहिं बि आमन्ना सदकना समझो था तो उहे ज़िंदा आहिनि, ज़ुबान ते अहिड़ो लफ़्ज़ न आणींदासूं, पर दिल में मता ख्याल थे कंहिंखे रब करीम उन खां बि झले छॾे। सुभान अल्लाह चओ ज़ोर सां। अल्लाह ताला जी ज़ात बरकात चौथे सी पारे में वज़ाहत सां इरशाद फरमायो, वला तहसबन्नल्लज़ीन कुतिलू फी सबीलिल्लाहि अमवाता बल अहयाउन इंद रब्बिहिम युरज़क़ून। अल्लाह ताला जी ज़ात बरकात इरशाद फरमायो, ऐ दुनिया वारा जेके अल्लाह जी राह में शहीद थी वञनि था, कॾहिं दिल में ख्याल बि न कजा दहे के मरी विया, बल अहयाउन रब करीम जी ज़ात बरकात इरशाद फरमायो, बल्कि उहे ज़िंदा आहिनि इंद रब्बिहिम युरज़क़ून। रब करीम फरमायो उन्हनि जे रब वटि उन्हनि खे रिज़्क़ बि ॾिनो वेंदो आहे। ज़ोर सां हथ मथे करे चओ सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मती